ओकर संग दुष्कर्म करे गए हे। पेंड्रा के मारवाही थाना क्षेत्र ले ये बड़का समाचार आवत हे। 7 बछर के नोनी के संग दुष्कर्म करे गए हे। ये दुष्कर्म के मामला ला दू किशोर मन अंजाम दे हे। घटना मारवाही थाना क्षेत्र के। 7 बछर के नोनी संग दुष्कर्म के मामला आघू आए हे। दू किशोर मन वारदात ला अंजाम दे हे। बताए जावत हे, कोरोना वायरस के संक्रमण के डर देखा के नोनी के संग वारदात ला अंजाम देहे गए हे। 7 बछर के मासूम ला हवस के शिकार बनाए गए हे। दू किशोर ये वारदात म आरोपी हे। बड़का खबर आप मन ला बतावत हन, पेंड्रा के मारवाही थाना क्षेत्र के घटना ए, जिहां 7 बछर के एक नोनी के संग दुष्कर्म के मामला आघू आए हे। दू किशोर मन ये वारदात ला अंजाम दे हे। बताए जावत हे कि दोनों आरोपी नोनी ला कोरोना वायरस के छत्तीसगढ़ हे मोर अभिमान, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।